जोडी तो वेळे पर थांबेनी। हो। हा? कधीतरी भारतात एक नंबर जोडी का, दी नंबर बी पडत आज। हा। बस। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगत जननी ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की। हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बेटे बाई भक्त नगर निवासी नागेश दत्तवाडी संस्थान ये जागेर ऊपर आज दत्तात्रेय भगवंतेरो जन्मदिन उत्सव सोहळा ये निमित्तेती हमार खूब दूरेती आये गायक आणि कविकार हमार सुखदेव महाराज गोरठा, वामन महाराज नंदगाव, असे प्रकारेती हमारो प्रेमी गंगाधर महाराज वगरवाडी, विठ्ठल महाराज, असे प्रकारेती शेष भक्तजन, मारी माता भेने, हमार हरिभक्त पारायण गुरुवर्य वागुसिंग महाराज, नागेश दत्तवाडी, दत्तात्रेय भक्त, या हमने खूप कनेती प्रेम दच, हमार जिव्हाळा छ, करताणी हमने आमंत्रित किदे, करताणी ई कार्यक्रम आयोजित करेमा आये छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। हे ब्रह्मा विष्णु महेश तीन, रात दन कर तारो ध्यान, प्रभु आजो, आजो नारायण दयाळु आजो, आजो नारायण दयाळु आजो, आजो नारायण। हे ब्रह्मा विष्णु महेश तीन, रात दन कर तारो ध्यान, प्रभु आजो, आजो नारायण। जल्दी आजो, आजो नारायण। हे चार कानी चार वाणी, बोल, बोल। निर्माण कीधो परानी, प्रभु आजो, आजो नारायण। जल्दी आजो, आजो नारायण। हे ब्रह्मे कन तीनूर उत्पत्ती। वा, वा। काई लीला तारी भूती। प्रभु आजो, आजो। त्याची निर्मिता तोची थोर। तो ओळखाया परमेश्वर, नाना यत्न करुनिया। शाबास। चार खानी चार वाणी, 84 लक्ष जीव योनी, तेणे निर्मिले तिन्ही लोकी, तया नामदेव। असे प्रकारे रो प्रभुन हाव। ये जागेर उपर बलाताणी। वा, वा, वा। आज ई भजनेन सुरुवात छ। हा। कोण कच, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। हाव। असे प्रकारे ती। वा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। वा, वा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। ए धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। ए अरे धन्य आज दिन वेगो संत दर्शना। अरे धन्य आज दिन वेगो संत दर्शना। अरे अनुताप चलेगो सारी जीवनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। ए वेगी संत संगती, भोजन वेगी पंगती। आहा। वेगी संत संगती, भोजन वेगी पंगती। अरे भोजनेमा मळो मन अमृत वेलारो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। धन संत महात्मा कच, आजी दिवस झाला। हो। धन्य सोनियाचा भला, झाले संताचे पंगती। वा, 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 वा। भरवे भोजन निगोती। रामकृष्ण नामे, रामकृष्ण नामे भरवे मोहिले प्रेमे। तुका म्हणे आला चवी हा रसाळ काला। वा। असे प्रकारे रो। हा बा। ये ब्रह्मरस, ये जागेर पर ब्रह्मरस पियेन मळच। हा बा, हा बा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। ए मोह पडो प्रेमेरो, रामकृष्ण नामेरो। वा, वा। मोह पडो प्रेमेरो, रामकृष्ण नामेरो। ए हा। अरे साधु संत भेट वेगी पुर्या पुनेरो। धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो रा। संत तुकोबा माऊली अभंगेर माई कच, तुका म्हणे आला चविया रसाळ काला। वा, वा, वा। ये अमृतेर वर्षाव, ये जागेर उपरच संत महात्मार मुखे माईती। हा। अरे संतेरो संग होता पापेरो भंग। वा, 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 वा। ए साधुरो संग रे होता पापेरो भंग। अरे तुका केरो लाभलेलो एका धनेरो। धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो। धन सोनेरो, धन सोनेरो, सोनेरो, सोनेरो। अरे साधुरो संग रे होता पापेरो भंग। ए संतेरो संग रे होता पापेरो भंग। ए वा, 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 वा। अरे तुका केरो लाभलेलो एका धनेरो धना। सोनेरो, सोनेरो, सोनेरो। सोनेरो, धना, सोनेरो, सोनेरो, सोनेरो। असे प्रकारे ती। हो। आजेरो धन। वा। ई सोनेरो छ। सोने समान छ। सोने समान छ। वा, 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 वा। जागे जागेर महाराज लोक ये जागेर उपर उपस्थित छ। हाव, भेटा। आणि ओर सारू केर छ। हाव। धरी अवतार विश्व तारवया, अत्रीची अनुसया गरोदर। ऋतु काळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी, तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्षी, गुरुद्वास उत्सव काळ, एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निरंकार कारिले। वा, वा। मार्गशीर्ष पौर्णिमार दन। हा। दत्तात्रेय भगवंतेरो जन्म हेगो। हाव। अबाल हमार महाराज, काई नाम महाराज रे? भुजंग महाराज। भुजंग महाराज। हाव। ये वो दत्तावतारे बद्दल कुछ बोले। वा, वा। अनुसया मातारे घर। हो। दत्त प्रभु अवतार लीधो। आणि वरई उत्सव कार्यक्रम छ। शाबास। वर सारू केर छ। ए बाळा जलमो छ रा, बाळा जलमो छ। ए अनुसया माता घर बाळा जलमो छ। वा, वा। ए दिगंबर नाम पडो छ नी रा। ए बाळा जलमो छ रे, बाळा जलमो छ। अनुसया माता घर बाळा जलमो छ। दिगंबर नाम पडो छ रा। ए बाळा जलमो छ रे, बाळा जलमो छ। ए अनुसया घर रे बाळा जलमो छ। ए दिगंबर नाम पडो छ। अरे ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही देवा। वारे, वारे, वा। अन काकेरी धुळी पगेम खडावा। वा भाई, वा भाई, वा। ए आंगळे मयान उभे छ नी रे, बाळा जलमो छ, बाळा जलमो छ। ए अनुसया बाळा जलमो छ। दिगंबर नाम पडो छ। ए तिन्ही साधु आये रा भळना। वारे, वारे, वारे। ए अलख निरंजन आदेश देना। हा, हा, हा। ए भोजन खायेन मांग छ नी रे। ए बाळा जलमो छ, बाळा जलमो छ। अनुसया घर बाळा जलमो छ। ए दिगंबर नाम पडो छ रा। ए तिन्ही साधून नाकी रे आसन। वारे भाई रे। ए भोजन बणाई पाची पकवान। वा भाई, वा भाई, वा। ए हाते माई ताट धरी छ नी रे। ए बाळा जलमो छ, बाळा जलमो छ। अनुसया माता रे घर बाळा जलमो छ। ए दिगंबर नाम पडो छ रा। अशा प्रकारे ती तिन्ही देवो अनुसया मातार घर आवगे। वा, वा, वा। आणि भोजन मांगे लगे। खायेन भोजन मांगे लगे अनुसया माता। हो। वो भोजन ताट वाढेन सुरुवात कर नाकी। हव। ए पती देव मारो परमेश्वर। वा भाई वा, भाई वा। ए अनुसया मातान छेनी फिकीर। वा रे भाई, वा वा, वा वा। ए जाताणीन आई पूछ नी रे। बाळा जलमो छ, बाळा जलमो छ। ए अनुसया घर रे बाळा जलमो छ। ए दिगंबर नाम पडो छ रा। अनुसया माता पती देवेन जाताणी पूछ लिदी। हो। आणि वो केलागो, मन भोजन मांगरे छ। हाव। पण विवस्त्र हेताणी भोजन मांगरे छ। हाव। मग काई करू? जना पती देव वन के दिनो अत्री ऋषी। वा, वा, वा। आणि वन केर बातेर माई झारी माईरो पाणी दे नाको अनुसया माता कना। हाव। अनुसया माता पाणी सिप नाकी। हाव। सिपर दिनी, सिडकाव मारते बरोबर बालरूप हेगे, बालरूप। वेगे। मुरलीधर महाराज। हाँ, ये हमारे हरिभक्त मुरलीधर महाराज, हमारे प्रेमी नु सामू 21 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। हो। ए बाळा जलमो छ रे, बाळा जलमो छ। ए अनुसया माता बाळा जलमो छ। ए दिगंबर नाम पडो छ रा। असे प्रकारेती तिन्ही देव बालक रूप हेगे। वा, वा। अन विवस्त्रेर ताणी झोळीम नाक दिनी। शाबास। अन झोळीम नाक देर बादेर माई। हाव। आंग काई हेगो? काई? तीन शिर वेगे चौहात, साधु संत घाले दंडवत रे। हा, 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 हा। तीन शिर वेगे चौहात, साधु संत घाले दंडवत। तीन शिर वेगे चौहात, साधु संत घाले दंडवत। ए घालो कराई प्रेम पाना। बोल, बोल। धोका दिनी वेगे बाळताना। पती देवेर मोठा किंमत। साधु संत घाले दंडवत। तीन शिर वेगे चौहात, साधु संत घाले दंडवत। ए धोका देरी वन माता मावली। देख, देख। दिगंबर शेरो रखवाली। वा भाई वा। करतानी केरे रे अवधूत। साधु संत घाले दंडवत। तीन शिर वेगे चौहात, साधु संत घाले दंडवत। करतानी झोका देतानी प्रेमेरो पाना परातानी। हो। झोका देना की माता मावली। वा, वा, वा। तीन शिर छो हात हेगे। हाव, साधु। आणि बाळ प्रगट हेगो। हेगे। कोनी काई? हाव। वर सारू। हाव। ए यारे, यारे सेवा भाया। यारे, यारे सेवा भाया। लिंबचंदनेरी शीतळ छाया। लिंबचंदनेरी शीतळ छाया। ओरे बेटो सेवा भाया। ओरे बेटो सेवा रे भाया। निंदे यावर सेवा भाया। गुरुमाय पांभळो या जोरा। ए यारे, यारे जेता भाया। अरे, अरे, जेता भाया। धोळे शीतळ छाया। धोळ बंदर शीतळ छाया। ओरे बेटो जेता भाया। ओरे बेटो जेता भाया। काई तोन समाधी लागी रा जेता भाया। गुरुमाय पांभळो या जोरा। अशा प्रकारे ती हाव। हेवी सेवामाई जागीर ऊपर वा। मार समर्पित करतानी मार सद्गुरु माऊली चरणी।